थम के सोचो हो, या बुढ़ी है, किम्मे ना कर पाओगी? मेरी बात सुन लो कान खोल के, मैं थारी सासू हूँ, थम मेरी सासू नहीं। हद में रह लिया करो, अर जो कहूँ काम, वो काम आगे आगे भाज भाज के करोगी। आगी बात समझ में? देखी ना इसी, एक काम में 1 घंटा लगाऊंगी। के करती रहो हो? माँ, काम करण तो लाग रही थी। क्या काम करा है? झाड़ू पोछा इतना ही पड़ा है, इतनी गंदगी होनी चाहिए क्या इस घर में? माँ, आंधी आई थी, जब आ गया डंगा तो भीतर। फेर थम क्या खातर ल्या राखी हो काम करण ताई? अर काम करो कोनी थम, धर के पूजा करूँ के थारी? ये दोबारा झाड़ू काढ़ देगी और मैं पोछा लगा दूंगी, गैल कर दो। फिर बताओ किसने है? जो थारा काम है ना, थमने करना पड़ेगा, ना कि मैं। के है? माँ, कर देंगे फिर, सारा काम दोबारा कर देंगे। तो करना पड़ेगा। देखी ना इसी, कोई घर में आवे माणस तो के देखे, दो दो बहू जिस घर में, उस घर में सफाई कती ही नहीं। देखियो आँख खोल के ने, कितना कूड़ा पड़ा है, यो कागज पड़ा, माटी कितनी पड़ी सै, और बड़ी थैली कितनी पड़ी सै, ये देख। माँ, वो आंधी का ना गेट के नीचे तै आ जा, मैं दोबारा झाड़ू लगा दूंगी, कोई बात नहीं। हाँ। वो तो गेट के नीचे तै आगी, वो कूड़ा इकट्ठा करके धर रख्या, उसने कौन ठाओगा, थारा बाप? माँ, गाड़ी आओगी, उसमें गेरना है, जब साइड में धर रखा। सवेरे 8 बजे गाड़ी आ जा है, जब तो सोती रहो, आँख ना खुले जब तो थारी। मैं गाड़ी आई ना है, जा तो धरया नहीं तो आज तो पहले ही। जबान ना लड़ा। माँ। काल भी गाड़ी आई थी, क्यूकर सै यो इब ताई उरे? सवेरे हम घेर में भी तो जावां हैं और उसे टाइम गाड़ी फिर शान करे है, शान करे है के? आगा आगा बोले है, नू कोनी अपना आगा होके काम ही कर लेवां। आज तो झाड़ू काढ़ दे, मैं पोछा लगा दूंगी। इबे 2 मिनट में कर दिया मैं साफ। ना क्या ने? 10 मिनट में पूरे घर की सफाई हो जानी चाहिए। हम दो जनी हो, मैं अकेली कर दिया करती पूरा घर का काम। आजा। अरे सुसरी, नू सोचा है म्हारा ही राज चलेगा, बुढ़ी किमे करे कोनी, हम अपनी चलावांगे, पर यो काम होण ना दूं मैं। तू भी लाग जा, वो भांडे पड़े हैं ना, खाल तार दूंगी दोनों की। या आई मेरी। जी तो ऐसा करा है कि किसी बुढ़ी का टेटवा भींच दूं, पर के करां, जोर तो कोन चलदा, काम करे जाओ बस। माँ का तो रोज रोज का काम हो गया। तू तो बोले ना, तू छितरण जोगी है। तेरे ती मन्ने नू कही थी, अब तू है ना उड़े बगड़ में झाड़ू काढ़ आइए, मैं इतने भीतर का पोछा लगाऊं, पर ना, बैठ गई। सुबेरे पानी आया ना, जब सारे को धोया था मैंने, मैं कहा झाड़ू काढ़ने की जरूरत ना निकल रही, मन्ने तो झूठ बोलनी पड़ रही कि मैंने झाड़ू काढ़ दी थी। देखिए, झाड़ू कितने भी ना लाग रही। झाड़ू काढ़ दी। अरे, इबकी बार नाम आ गया ना, तेरा नाम लूंगी मैं, बता दी है। बीच में मैं कती नहीं आऊं, तेरी वजह से पिटूं मैं आधी बार तो। बेबे, फिर आपां भी तो इंसान हैं, रोज रोज अच्छा थोड़ी ना माँ पे पिटे। माँ ने भी समझनी चाहिए, मशीन तो थोड़ी ना। तो ना चलदा, किस तक वहाँ टाइम तक काम कर लिया कर, फिर आधी गलती तो अपनी दोनों की मिले है। टाइम तक काम करके भी देख रख्या आपां ने। वा फेर आ जाएगी, फेर देही तोड़ेगी, फेर सुनाओगी सौ भाषण। ठा ले बाल्टी और उसको मैं पोछा गेर लिया, सड़ सड़ मार ले। उसकी तो आदत हो रही है, करो या ना करो। लियाओगी। तू भी भली ना है, अगर तावल तावड़ी काम करवा दे तो क्या ना सुनने मिले कि मैं तो इस बुढ़ी ने मौका पा जा बोलण का, और किम तू सह ढीली। सारे दिन नौकरां की ढाल लागी रहो, काम, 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 कदे भी सुख शांति तै ना बैठ के देखती इस घर में। इससे बढ़िया तो ब्याह ना करवाते तो ठीक थे। जी भी ना करता मेरा तो काढ़ण में। मार लिया पोछा। आ जाएगी फिर चिल्लाओगी, सारा दिन मांज दो इन्हें जीभ गला तक। के बात है? हैं, कितनी देर होगी? माँ, बस लाग रही थी, देखिए घणा रेत हो रहा था। मेहंदी लाग रही के ना था मैं? इबे काढ़ दूंगी, बस लाग तो रही माँ। अरे सुसरी, खाते ना तो इतने हाथ चाले हैं, 10-10 रोट खा जाओ थम 2 मिनट में। सवेरे की चाय भी ना पी राखी माँ, सवेरे उठी जब लागी थी। ओहो, रहन दे। चाय भी ना पी राखी, एक गिलास दूध का पियो सवेरे दोनों जनी। झाड़ू काढ़ दूं माँ? काढ़ ले, रोक्या है? अरे डांडी की ढाल हांडेगी छड़ दम तार की। जुबान चलाओगी इतना, नू कोना ले बहुआं ने काम करवा द्यां ना। चुगली की क्या ही होगी, और तो के, इसना काम तो सै कोना। ए नेहा, तेरी सासू की तो बात ही अलग बेबे। तन्ने जमा हाथां पर राखै है, अर मेरी आली का बोल में भी रस कोन्या, जमा डले हे बगावै है। ओ रे, सच में, एक कड़े जे या लिकड़ के चली जा, तब मन्ने शांति ना मिल जा दो चार दिन। हर महीने जाया करती, हर महीने तो ना जाती बे, साल में एक बार जाया करती। मेरा भी बुढ़ी ने जमा दिमाग चला दिया, साल में एक बार खाटू श्याम जाया करती, इब तो उड़ै जाण का भी नाम ना ले रही। भेज दी ना तू। चलो, तू तो मेरे बारे में सोचे कम तै कम, ना तो या तो दिन रात मारै है, बहुआं नै बहू ए ना समझती। एक करणी पड़ै सहन, इसके बेटे भी इसे के हैं, इसकी सुणै हैं जो या कह देवै, म्हारी तो मानदे कोन्या, जब पीटणा पड़ै बेबे। जब वो म्हारे कहबे में हो, तो क्यां नै हम पीटैं? अलग ना रह ले अपणा, ले जा, ले जा। ये तेरी तो बात अलग है, तेरी तो सासू भी अर बेटे भी दोनों चीज मुट्ठी में है। म्हारे तो किमे भी कोन्या, खाली हाथ पड़े हैं दोनों। चल ठीक है, नू काटूं हूँ। बात करण का तो मेरा भी जी करे तेरे तै, पर वा चंडाल आ गई ना, मेरे बाल पकड़ पकड़ घुमावैगी मन्नै आड़ै तै। ठीक सै, सांझ नै करूंगी। वा जब पड़ जागी ना खाट में जब, ना तो नुए हांडै जा है मचती। ठीक है बेबे, इन्हें के बताऊं ये मेरे दुखड़े, कितनी दुखी सां हम दोनों की दोनों। ना वा कहण जोगी, ना मैं कहण जोगी। कोई किसे की तो ना चालदी। चल, मैं तो छोटी, वा तो बड्डी है। वा भी मेरे कितनी ए पीटै, के फायदा होया? चली जा तो सही हो जा यार, एक हफ्ता खाटू श्याम चैन मिल जा मन्नै तो। हे भगवान, बुला ले इसनै, सबका बुलावा है, इसका ना आता के। के बात है? भारी तो काढण लाग रही है। तो और के करूं, मन्ने ही काम करना पड़ेगा। अरे किसी बात करै, घर में दो दो बहू आ रही, इब भी तू काम करेगी? के बात? दो दो बहू आ रही हैं जरूर, पर काम ना करें। आपने बेरा ही है, मैं तो उन्हें सुत्ती ने भी ना ठाऊं, अर वे देखे कोनी। अरे यानी किसी बात करे है, बुढ़ले तने बेरा के कहा करते, न्यू कहा करते, बेटी ने ले जामदी ने और बहू ने ले आंदी ने, जब काम चाले, अरे सर पर ना बैठावे, तो ना बाहर हो जाएंगे आगे। ये वो टाइम ना रह रहा, म्हारा टाइम और था, यो और सै, इनका हिसाब तो चालना पड़ेगा। एक बात तो है नी। के? तन्ने मेरी माँ के आगे भी काम करया और इन बहुआं के आगे भी तू काम करेगी, तन्ने भी तो कदे आराम होना चाहिए। तो के करूं इब? अपने कर्मां ने रोऊं के? आगली तो उठ के काम करे ही कोनी, मन्ने ही देखना पड़ेगा सब किमे। इतना बड्डा घेर है बता, कमरा कमरा करके न अपना बैठ जा है वे तो, और यो घेर नुए पड़ा रहे है, कोई आओगा तो के देखेगा? देख, या बात तो मैं भी कहूंगा, बाळक तो नुहा भीतर भीतर ठीक रहा करें, और बड्डी स्याणी बाहर का काम कर लें तो नुहा आंदा जांदा माणस है, भाई को बोल पड़े, को काम हो, सौ बात होया करे ना। न्यू तो तू ठीक लाग रही फिर आड़े। तो बंद गली हूँ रे, कौन आवा था? अरे बस देख, घरां में कोई भी आ जाया करे, ठीक है। और चाचा सुरता भी कह था, न्यू बोल्या, पवन एक बात सै माँ के, बोल्या, तेरे दो दो बहू आएगी, फिर बढ़िया बहुत कमाणी भाई। इब भी दमड़ दमड़ बहुआं तो घणा काम करे है, तेरी साबत गाम में बड़ाई हो रही है। काम करूं जब बड़ाई है। आदमी काम का प्यारा होया करे, चाम का नहीं। या बात तो ठीक है। फिर स्याणी, मैं न्यू कहूं था, थोड़ा बहुत धोरै बैठा के इन बहुआं लखण दिया कर बेटा, न्यू वो घणा नहीं तो थोड़ा आहिस्ता, आहिस्ता, आहिस्ता। इतनी चंडाल सै, मेरे सिर ना होंगी। तेरे सिर ना? हाँ, ये टूक मिले है ना हमने, ये भी ना मिलेंगे। अरे कोई बात कोनी, बाळक सै, आहिस्ता आहिस्ता समझ में आ जाएगी। इब्बे भी बाळक रह रही है। तो बाळक के हो गए, हाँ। 80-80 साल की होएगी। ले, और मैं 13 साल की उम्र में घर ना आ ली थी, दाऊ जिम्मेदारी ठा ली थी मैंने पूरा घर की। तेरा वाला टाइम और था, तो फिर सरू की हट्टी कट्टी सै तगड़ी, ये अच्छी लकड़न हो रहा, सर पर गोबर का ढंग सर ताला धर दिया तो कितनी देर पड़ जाएगी, तेरे सर और हो जी। तो ऊं भी लिकड़ेगा इनका, खाते पीते का लिकड़ेगा तो लिकड़ेगा मेरा सुसरा। या बात तो ठीक है। फिर मैं न्यू कहूं था, आज तू बदल सी गई किमे। क्यों? अरे मैं घरां आया करदा, आंदे न्यू कहा दे स्याणा तेरा हुक्का भरूं, चाह बनाऊं। आज इन बहुआं का छो मेरे ऊपर तारै है के? मैं छो ना तारती। और? थमने बात ही इसी पूछी थी। बात तो फिर स्याणी तू काम करती देखी, जी तो मेरा भी बळै है, आखिर मैं धणी सुथरा। हाँ, तो अपणा बेटा ने समझाया करो, उन बहुआं ने किमे लखण सिखावे, अच्छा। बतावे उनने। ना। और रही हुक्का की बात, वांच कर राखी है पहले ही। ना, मन्ने थारा टाइम का बेरा था कि इस टाइम आओगे थम। ना, वो बात तो ठीक सै। फिर एक बात और बता मन्ने, ये बालक जो फर्स्ट डिवीजन लेके आया करदे स्कूल में, हाँ। जब तो न्यू कहा करदी अक मेरे बेटे हैं, अरे इब ये बहू काम कोनी करदी, इब बोल्या तेरे बेटे ने, समझा कर, इतना फर्क हो गया इब। जब वे बालक थे ना, हाँ। उन पे मेरा हक था। जब तेरे बेटे थे वो, हाँ। अरे इब? अरे इब वे अपने मन की चलावे हैं। हाँ, इब मन्ने फंसा दे तू, गाभरू बालक सै, ठा के बगा दे मेरा, 2 मिनट में। खून तो थारा ए है, थमने नहीं कहूंगी तो किसने कहूंगी? अपने माँ बाप ने कहूंगी जाकर ने मैं? या बात तो ठीक है जानी भाई, बालक किमे गलत करेगा तो माँ बाप ते ही कही जागी, है ना? आप कहो, मैं कहूंगी तो भुंडी लागूंगी। ना तू भुंडी ना होइए, मैं भुंडा हो लूंगा। अरे वाह, मन्ने तो बेरा ही कोन्या कि तम इतनी सुंदर भी हो। थमने कित बेरा लागे था, ध्यान हो तो बेरा लागे। ध्यान तो अरे परे रहे है आदमी का। अच्छा, बाकी मन्ने आज ध्यान दे लिया। तेरे पे भी और घर पे भी, है ना? घर पे क्यों रहा? घर पे तो सब ठीक है। शर्म आवै तन्ने? हैं? अरे वहाँ माँ साबत दिन काम लागी रहे, अर तू साबत दिन शीशा आगे खड़ी रहे। काम तो सारा कर रखा मन्ने और जीजी ने, के काम रह रहा इब? इबे न्यू कह के काम रह रहा है? अरे वो बारणा बाहर ही काढण लाग रही थी माँ थोड़ी देर पहला, हैं? मेरे आगे वा रोण लाग रही। अरे चाट धरना किते, भैंसां करना, हैं? धरती गोबर गेर दे, थारे हास्ता में बास हो जा, तमने गोबर नहीं गेरना, सां ने दूध पीण दे, तम घट घट पी जाओ। एक बस गोबर, गोबर ने छोड़ के और बाकी सारा काम कर लियो मैं घर का। थमने के बेरा कोनी, गोबर ते मेरे एलर्जी होवे। ब्याह होण ते पहले मेरे घरक्यां ने कह दी थी, और तम फिर भी या बात कहो हो। बेहूदी तू होली पर बड़ी गोबर के खेला थी, हैं? वे तीन चार आदमी के आ गए उरे, गोबर भी ल्यो, रंग भी ल्यो। उस टाइम पर तो एलर्जी होई कोनी। अरे यो घर का काम करना पड़ जा ना, सब तै पहला सुसरी एलर्जी होता रहे। तमने कोनी बेरा के, 2 महीने ती जीजी के डॉक्टरां कै हांडी थी, सारे गात पे दाने दाने हो गए थे। तम भी या बात कहो के? हाँ तो बेहूदी उनते भी कह सका थी या बात तू कि मेरे एलर्जी होवे है ना। देख तो बांध के कोरड़ा और मार के डांठा उन गेले इस तरियां खेला थी जमा। जणू एक दिन का त्योहार सै, साल में आवै स्याणा। एलर्जी हो भी गी तो दवाई दुआ दियो। क्यों उस टाइम पे पीसे वे छात वात पड़े थे? माँ थारे तो दिखाण ती काढे थी झाड़ू बस, सारा काम हम दोनों करें, और जे काम रह भी जाओ ना, कुत्ते की तरह मारे थारी माँ। अच्छा, अरे एक बात बता मेरे ती, वा इतनी बूढ़ी लुगाई मेरे ती झूठ बोले ही के? इसका मतलब तो सती सावित्री तू है इस घर में, इसका मतलब तो सारे झूठे हैं इस घर के माणस तो मेरे। सारे की बात ना कर रही मैं, पर थारी माँ के तो दो दो चेहरे हैं। मैं तेरी ना गिनती बोल के धर दूंगा एक आधे। तैने कौड़ी बात मान लिया कर लुगाई। हैं? एक आदमी मेरा साबत दिन बाहर काम करे सै, अर सांझ आया पाछै उसके आगे ये झंझेड़े। बोल्या तेरी बहू ने काम कोनी करया, तेरी बहू नू, वा भीतर सूती रह है, मेकअप करी जा, शीशा आगे खड़ी रह। तो तम बस अपनी माँ की सुनो, म्हारी ना सुनते कदे भी। अरे तो दोनों भाई एक से हो। भागवान तेरी तो सुनू हूँ, आज लग तेरी तो सुनता आया। आंदे तो तेरे तो बेड पे बैठ जाओ, बैठते बैठते तेरी माँ नू बोली, तेरी माँ रांड, तेरी या रांड। शर्म कर लिया करो लुगाइयो, शर्म है। एक इज्जतदार घर की लुगाई है ना, कदे भी अपनी सासू खातर ये शब्द कोनी बोला है, लेकिन तमने वे सारे शब्द कहेगी, या तक रखी है। मतलब जो सच्चाई बात कह देवे, वो तमने बुरी लागे। क्यों? थारी माँ किमे गलत ना कर सकती के? हमें करे, हम दूसरी जाइए, दूसरे घर तै आ री, जब हम गलत हैं। अच्छा, एक बात बता दे तू, चल वा तेरी माँ कोनी, मेरी माँ है। मैं ज्यूकर तेरी माँ की इज्जत करूँ हूँ, तू भी तो मेरी माँ की इज्जत कर सका है। अरे तेरी माँ भी तो थारे घर तेरे मार दिया करदी, तेरे ती कूट दिया करदी, गाल बक दिया करदी, फिर भी तू उसे घर में जियोगी। मेरी माँ ने कदे बिना बात हाथ ना ठाया और ना गंदी गंदी गाल दी। हाँ। पर करते करते भी इस घर में हमें गलत है। हाँ तो फिर गलत हो तो के कराई बे? तू ए कहीं भी गलत सा माँ मैं। या एक चीज साबित करना चाहूँ था, लुगाई समझ जाओ। घर बसाण खातर ना लुगाई का समझदार होणा बहुत जरूरी हो है, लेकिन तामे समझदार आली कौन सी बात नहीं करती सुसरी। जाए काम कर ले। चल लिकड़ जा ने। अरे सामी खड़ी रहेगी। सही कहा किसे ने, लुगाई का दो बात बोल देना तो आप कमाई का चली जा, लेकिन आदमी कड़े चला जा सुसरा। एक बार माँ की सुणो, एक बार इनकी सुणो। माँ की ये माने तो म्हारी कड़े माने है। तू रुक जा। ले माँ। के सै यो? हैं? आँख फूट रही है के तेरी? एक पाणी का गिलास मांग्या था। माँ, पाणी का गिलास तो था यो। यो पाणी था? कितना अड़ंगा था इसमें? माँ, कित था अड़ंगा, एक बार दिखाती तो सरी। हाँ, दोहरी है। माँ, घड़ा में तो लेके आई हूँ, घड़ा में क्या? पूरा गिलास अड़ंगा का भरया था अर तन्ने वो दिख्या कोनी। मारना चाहे के मन्ने? ना माँ, इसी तो कोई बात कोनी, कोई बात कोनी, मैं दूसरा गिलास। बात तो या है, थम नू सोचो हो, इस घर में थम ए रहो बस, या बुढ़ी तो मर जा। किसी बात करण लाग रहे हो माँ, हम क्यों चाहवांगे मारना, हमने तो सारा। मैं जो भी कहूँ ना, सही कहूँ हूँ, पागल कोनी मैं। ये दिन मेरे में तो आके जा लिए। माँ, तो घड़ा तो रोज धो के भरूं मैं, कुछ अड़ंगा ना था उसमें तो। घणी बोलेगी, तेरा कहने का मतलब के है? मैं झूठ बोलूं हूँ, हैं? ना माँ, कोई बात कोनी, मैं दूसरा गिलास ले दूंगी। इन आँख्यां ने खोल लिया कर अर जबान ने बंद रख्या कर मेरे स्यामी। हजार बै समझा राखी है। माँ, या बात थम अगर प्यार तै कह देते तो। कितना प्यार तै समझाऊं? जब मैं थमने नू कती हथेली पर राखूं ना, जब भी थम मन्ने ढंग तै नहीं राख सकते। क्यों? क्योंकि मैं थारी सासू हूँ, माँ कोनी मानते थम मन्ने। या बात तो थम ए सोच रहे हो माँ, हम तो थमने माँ ही समझ रहे हैं ना। तो एक माँ अपनी बेटी ने क्यूकर समझाया करे, नू ही समझा दिया करो। मानो हमारे तै गलती हो जाए एक आधी बार, तो प्यार तै समझा दिया करो। आधी बार गलती? अरे जब तै थम इस घर में आई हो ना, गलती पे गलती, गलती पे गलती करने लाग रही हो। और मेरी बात सुन, जै मन्ने माँ समझेगी ना, तो ही मैं तन्ने बेटी समझूंगी। तो माँ, माँ ही तो समझां हाँ। माँ समझती तो इतना अड़ंगा का पाणी लेकर आती के? कोई बात कोनी माँ, मैं दूसरा गिलास ल्या दूंगी और घड़ा दोबारा धो के भर दूंगी मैं। पड़ गया होगा कुछ। इब तो ढंग तै काम करेगी, टोक जो दिया। वा बात किसे ने सही कही है, लातां के भूत बातां तै ना मान्या करें। अर सुण, यो सप्लाई का पाणी मन्ने भावै कोनी, पेट भारी हो जाए मेरा। जाके ने कुआं पर तै पाणी लेके आ, जब पीऊंगी मैं। कुआं पर तो खारा पाणी आ रहा है, वो ताई और लेके आई थी ना। हम तो शुरू तै वो ही पाणी पीते आए हाँ। माँ, रोज अपने सप्लाई वाला पाणी आवे है और यो ही भरूं मैं दोनों कैंपर भी और दोनों। हे भगवान, मैं भी कहूँ क्यूकर मेरा पेट खराब रहे है, तो थम सप्लाई का पाणी पियाओ मन्ने। कोई बात कोनी माँ, थमने अगर कुआं का पाणी अच्छा लागे है ना, तो मैं डेली एक घड़ा भर के ले आया करूंगी थारे खातर। हमने तो यो ही सूट कर रहा पाणी। थमने करता होगा, मन्ने ना करे। रोज पाणी लेके आया करो कुआं का, वो भी। और वो नू कहूं थी, मखा सब्जी बता देते, फिर थम नू कहोगे कि अपनी पसंद की बना दी। वो प्लाट में इतनी घिया लाग रही, वे क्यों ना बना लो? ले हर तीसरे दिन बाहर की सब्जी चाहिए थमने। हरी सब्जी खानी चाहिए, हरी सब्जी तै फायदा होया करे शरीर में। पढ़ी लिखी हो थम, इतना ज्ञान भी कोनी के? वो थम ए तो कहा करो, माँ हरी सब्जियां में विटामिन पिटामिन होया करे। हाँ तो माँ होया करे विटामिन, तो इसका मतलब नू थोड़ी ना कि डेली एक ही सब्जी खावां। तीन दिन तो सब्जी बनने लाग रही है, सवेरे भी घिया का रायता बनने लाग रहा था, तो आज मैं नू कहूं थी कुछ अलग तै बना लेते। तो इसमें मेरी कौन सी पूछ लागी? करनी थमने अपने मन की, 2 रुपये बचाण की सोचा करो, ना कि दुकानां पे लगाण की। मैं भी तो खाऊं, तीन दिन हो गए घिया की सब्जी खाण लाग रही हूँ, थम क्यों ना खा ल्यो? तो माँ, मैं तो नू पूछूं थी, थारी पसंद की बता दो, तड़का फिर बना लेंगे घिया की, और वो भी ना, वो छोटी छोटी। असली बात तो या है ना, जिस तरह थारा घिया तै पेट भर गया ना, उसे तरह मेरा तो मन भर गया। पर मैं तो इसे घर में रहूंगी, जाऊंगी कित? हमेशा थारी छाती पर नू ही मूंग दलूंगी। कर ल्यो मेरा, के करोगी? माँ, थम सब्जी तै खुद ने क्यों तोलण लाग रहे हो? वा तो सब्जी थी, थारा तै म्हारा मन क्यों भरेगा माँ? जो साची बात है ना, वा कही है, जब तेरै आग लागी है। इसी तो कोई बात कोनी माँ, धोरै थी। और के बात है? बात थी किमे, थमने बना दी किमे, मन्ने तो न्यू ही पूछी थी सब्जी के बनाऊं माँ, इब थारी पसंद की बता दो, वो ही बना दूंगी मैं। रहण दे, या फॉर्मेलिटी ना करे मेरे आगे। ठीक सै माँ। जो सब्जी कही ना, वाए सब्जी बनेगी। घिया तोड़ ले और बना ले। रायता भी बना सके, सूखी सब्जी भी बना सके, पाणी आली भी बना सके, दाल के साथ भी बना सके घिया ने। हाँ, या बात सही कह दी माँ, आज दाल का साथ में बना दूंगी फिर, कई दिन हो गए। ठीक है। लखण तो सै कोनी, बेकार घरां की। बेरा नी कौन सी घड़ी में पल्ले पड़ी थी, दोनों जणी करम फोड़ दिए म्हारे। ले भाई राम जी, बुढ़ापा बैरी। हाँ, साथ के होया। हाँ जय भाई, के बात है? बांस आण लागी? ना। बुढ़ा तो हमने भी होना है। फिर? गाभरू हम भी थे, न्यू धोरै कोनी लिकड़े कदे। के हो गया? ना होया तो किम्मे कोनी, फिर न्यू चले गए तो हो जाएगा। ओ बाबू, थक रहा था, थोड़ा आराम करने की सलाह थी, मैं आराम कर लूँ। अच्छा, इस उम्र में थकान होगी तो आगे के है भाई? तो बाबू, सब दिन काम करां सां, आराम भी करना जरूरी है। बेटा, अच्छी बात सै, काम करो हो, घर में दो रुपया आवे हैं। फिर मैं न्यू कहूँ था किमे थोड़ा बहुत घर पे भी ध्यान दे लो। घर पे ध्यान दे लें, के हो गया बताओ? पाछे नै ईंट बिछवाणी है, बिछवा दें, कह के मिस्त्री। अरे ईंट तो बिछी बिछाई पाटण नै हो री सै, ईंटां नै तो छोड़, ये जो बिछ री है ना, संभाल लो तम। है क्यों डूबण की पकड़ राखी है? के नूणी लाग रही सै, सही सै। नूणी कोनी, डिमक लाग लिया, तले तले खुरचण लाग रहे हैं। बाबू, किसी बावली बात करे, ईंटां कै भी डिमक लाग्या करेगी? अरे माणसां लागण नै हो रह्या, तू ईंटां की बात करे है। मेरी बात समझने की कोशिश कर, मैं के कहूँ हूँ, घणा बावला ना बने। बाबू, बातां नै जलेबी ढाला घुमावे ना, जो बात सै ना वो साफ साफ बता दे, किसके बारे में कहण लाग रहा है? साफ साफ की बात यह है भाई, स्याणा माणस ए सारा ए भतेरा होया करे, समझ जा। अर के घणा तने साफ साफ का रट्टा ला राख्या है, जब मैं घणा साफ बोलण लाग्या तो भाजदे भूंडे लागोगे। बात सो बताए दो। अरे तेरी माँ की पींग बना राखी, सारा घर का काम करण री बूढ़ी लुगाई, तमने शर्म कोनी आंदी? घर में दो दो बहू, अर वा लागी रह सारा नौकरानी की ढाल, थोड़े बहुत तो शर्मा ल्यो। झोटा बरगी देही थारी रही, घोड़ा बरगी वो बहू रही, बेरा कोनी समझ में के आ रहा है भाई? बाबू, एक बात बता तू मन्ने, थारली बोड़िया तो न्यू कहे सारा काम हम करां सां, अर मेरली माँ न्यू कहे सारा काम मैं करूँ सूं। इब मानां तो किसकी मानां, म्हारे तो समझ में कोनी आ रही। हाँ भाई, बहुआं की मानो, माँ की मानण तै के घर बसेगा? है मेरे यार, तन्ने शर्म कोनी आंदी ना? मैं बूढ़ा माणस झूठा, वा 60 साल की वा झूठी, अर ये बहू साची। वाह भाई वाह, बाबू। जाम के औलाद निहाल हो गए। मैं तो कांध के अर माणस के बिचाले बिचा रहा हूँ। बेटा, खोद के बीच में कहा करे हैं, तन्ने कहना भी कोनी आंदा, मेरे सीख ले किमे। बाबू, ये थारली बात मेरे पल्ले ना पड़ती, ठीक सै। बेटा, म्हारे पल्ले कोनी पड़े। ओ प्रमोद सै ना करनाल आला, ओ चाहे किमे कह दो, आच्छी भूंडी सारी तेरे समझ में आ जाए। उस अगला फोन पर लगा रहे, इसी के बताओ भाई तन्ने? मन्ने न्यू बताओ, उसका अर इस मैटर तै के मतलब सै? अरे उसे ने तो घर खो राख्या सै मेरा। ना तो तेरी माँ की सुणदा, ना मेरी सुणदा। कोडे पर दे ले खोसड़ा कान के, किसका फोन आ रहा? प्रमोद का। यो प्रमोद के हो गया भाई? तो मेरी बात सुणी, बहुआं ने समझा ले, समझ गया बात, बस बता दिए पता की धरती। बाबू, मन्ने एक बात विचार ली। हाँ। इस घर में मन्ने कैमरे लगवाने पड़ेंगे, फिर न्यू बेरा पड़ जा कौन सा काम करे सै अर कौन सा नहीं करता। कैमरे म्हारा माथा पर लुवा दे, म्हारा बेरा पड़ता रहेगा, हम ठाली बैठे सां काम करां हां। क्यों बहुआं की तमने माननी है माननी, म्हारी सुनाई कोनी करनी। तो मैं किसकी मानूं, न्यू बता दे ना। तो न्यू कर, खड़्या हो और मैं तो सुबह लिकड़ जाऊं, सांझ ने बड़ूं सूं, सांझ ने आंदे मन्ने वो एक कलेश है। वो प्रमोद का फोन आ रहा है। तो माँ, इतनी तबीयत खराब हो रही है, तो कम से कम पहली फोन कर देती। इब तू भी एट ए टाइम बतावे है, बता। कोई बात कोनी, तू चिंता ना करे, मैं आ जाऊंगी। हाँ ठीक है, फिर मैं दुआ ल्यूंगी दवाई। हाँ, तो ठीक है, मैं पूछ के बता दूंगी तुम्हें थोड़ी देर में। ठीक। सुनो के? हाँ। एक काम करो, तुम मन्ने घर ने छोड़ आओ। घर ने छोड़ आओ? हाँ, वो मेरी माँ की तबीयत खराब हो रही है। फिर माँ की तबीयत खराब हो, तेरा भाई होगा, वो संभाल कर ले, तेरी भाभी रही, वो संभाल कर लेगी, तन्ने जाना जरूरी है? भाई भाभी तो हुआ है धोरै, पर बेटी का भी तो जाना फर्ज है। इब माँ का जी कर रहा है, घणी तबीयत खराब हो रही है। तो ठीक सै, माँ तै पूछ लियो मैं। माँ तै के पूछना है, थम मन्ने छोड़ आओ। पर तो माँ पूछोगे, मन्ने बेरा, हाँ, माँ नाटेगी। माँ हाँ भरे कोना, तो एक काम करो, थम ही मन्ने छोड़ आओ। पर तो उस तै ऊपर को कुकर छोड़ आऊं तने, बूझनी तो पड़ेगी यार। देखो, जाए पाछे कुछ भी ना कहवे। जाए पर कुछ ना कहवे। दूसरे दिन मैं आ जाऊंगी। बहुत बढ़िया। इब मैं फंस गया, इब के कहूँ, के नहीं। कल ना माँ की तबीयत खराब होवे और फिर थम दवाई ना दुआ के ल्याओ। अरे तो मैं दुआ के ल्याऊंगा ना। हाँ, तो फिर मेरी भी माँ है, तो मेरे भी तो फर्ज बने है, मैं जान लाग रही फिर। पाल पोस के इतनी बड़ी नुई ना हुई मैं। दीप, जब तने बिना बूझे छोड़या तो मेरा गल में फंसा गल जाएगा। किम्मे फंसा ना गले, इब म्हारी बीमारी में भी जान ते रह गए के? समस्या हो बंध गए फिर तो इस घर में। बस काम करे जाओ, यो ही है बस। ना तो रिश्तेदारियां में जाओ, ना अपना माँ बाप तै मिलण जाओ। और मन्ने भी दो तीन अगला ना ब्याही है इस घर में, बेची कोन्या अगला। और तो मन्ने बेरा है, तू ब्याही सै इस घर में, बेची कोन्या। फिर माँ बाप तो बूझनी पड़ेगी, उनने तो बिना बूझे कुकर छोड़ आऊं, बावली हो रही बेकाम में। वो तो अगली जाते नाटेगी, अर थारी जुबान उड़ै ही बंद, ताला लाग जाएगा इतना बड्डा, वो नहीं खुलण का फिर। अगर थम ए माँ के आगे बोल जाओ ना, अक भाई इतना कलेश मत करया कर, तो माँ की इतनी हिम्मत कोना जो म्हारे तै कुछ कह दे। माँ नु कह बहू कलेश करे सै, बहू नु कह माँ कलेश करे, किसकी मानूं भाई? इब एक जोटा बाबू ने भाषण दिए सै। हम क्यां का कलेश करां हां? सारा दिन तो घर का धंधा फूकण लाग रे, बैठण में भी फुर्सत कोना मिलती, ले 2 मिनट बैठ के आराम कर ल्यां। ठीक सै, माँ धोरै जाए और बूझ आऊं। ठीक सै। मन्ने ले चलो, चलो। और तो रुक जा। रुक जा कित, तो 2 मिनट और जाओगे तो हम बैठोगे। यो करेसर नुए पड़ा है, बेकार होण लाग रहा है, नू नहीं इसने बल्ले सिर लगा दे, कोई भी सुनाई ना करे। मन्ने चिंता है इस घर की, और किसे ने कोनी। आण दे आज उसने, उसने भी कहूंगी। किसने आण दे माँ, मैं तो आ गया। ए, तेरे बाबू ने कहूंगी, थम तो ध्यान देओ कोनी। मेरा बाबू वो बैठ्या बाहर, मार छाती में टक्कर। के कहना उसती, जा कह दे। अरे यो सामान नुए बेकार होण लाग रहा भाई, बना ल्यो ना किमे। ये ईंट बिछवावांगे, करांगे बात। कद? छोड़ इन बातां तो माँ। हाँ, अरे तो शांति कर ले, करण लाग रहा बात। माँ, मैंने कहा था इसने 2-3 दिन खातर घरां छोड़ आऊं, इसकी माँ की तबीयत खराब सै। 2-3 दिन खातर? तेरा दिमाग खराब सै के? पूरा काम कौन करेगा? कितना काम हो जा है? अरे छोटनी बहू अकेली ना पड़ जाएगी। तो माँ, मैं कोई शौक में थोड़ी जाऊँ हूँ, ऊँ भी मन्ने 1 साल हो गए घर न जाए। अर इब तो मेरी माँ की तबीयत खराब हो रही है, ज्यांते जाऊँ हूँ, वो भी एक ए दिन खातर जाऊँ बस, दूसरे दिन आ जाऊंगी मैं। और रही काम की बात, तो नैना कर लेगी माँ, और थोड़ा बहुत काम माँ हाथ बटवा दियो। काम ते बचती जा है तू, नू बता, डॉक्टर है के तू? तेरे जाते जो तेरी माँ ठीक हो जाएगी? पर माँ, घणी हालत खराब हो रही है बस। और कित्ते कोन जाना। रुक जाओ, करणा रहे बात। माँ। माँ नू एक काम करो, हम खड़े खड़े मिल आवांगे। अरे तो रुक जा, अरे रुक जा ने। माँ, मैं एक काम करूँ, इसने ना आज दिन के दिन ले आऊंगा, ठीक सै, फिटवा ले आऊंगा एक बारी, इसका जी सोरा हो जाएगा, उसका भी जी सोरा हो जाएगा, ठीक सै? ठीक सै भाई, इब जाके ने सांझ ने उल्टे आ जाइयो, ना तो मन्ने गाली दोगे थम। हाँ, सांझ ने उल्टे आ जावांगे हम। हाँ। जावां। ठीक सै, जाओ। चल। आह, ए भगवान। माँ, माँ, क्या हो गया? अरे, मेरा ना छाती में दर्द हो गया। आह। ओ, एक बार डॉक्टर के ले चलो ना, माँ ने। अरे। माँ। माँ, खड़ी हो, ले, ले। खड़ी हो। क्या हो गया था? ए, कदे को नहीं हुआ था। बेरा कोन्या, बीमारी की बो किसे का लाग जैसे। सुनो के, सुनो के। बैठियो एक बारी, मन्ने थारे तै कुछ बात करनी है। अरे यार, हम तो यार नींद आ गई थोड़ी। सोफे पे सो गए, अंदर सो जाते। अरे ना, मैं तो लेट रहा था, फोन देखता देखता नींद आ गई। आँख लग गई थी, बता। आपने एक बात याद है जो ब्याह करते होणी घरक्यां ने कही थी? कौन सी है? मन्ने बेरा था के भूल जाओगे आप। तो फिर बता तो दे, कौन सी बात कही थी? मेरे तो याद कोनी आ रही है। घरक्यां नू नी कही थी कि इसकी पढ़ाई रह रही आधी, और फिर पढ़ा लियो आगे जाके। मैं नू ना कहती कि मन्ने पढ़ा दो थम आगे, फार्म लिकड़ रहे हैं, बस वो भरवा दो। जब वो पेपर मन्ने ठीक दे दिया ना, तो बढ़िया नौकरी मिल जावेगी। 40-45 हजार कित्ते ना गए। देखा, सही कहो तू भी, हुई थी ये बात, मेरी याद आ गई। लेकिन मन्ने माँ तै बात करी थी, मन्ने नू तो करी कोनी कि भाई इसके फार्म भरवाने हैं। मन्ने तो नू बात करी थी कि भाई आप कह के ल्याए थे कि इसने पढ़ा देंगे, तो माँ इसका कॉलेज में एडमिशन करवा दोगे। माँ नू बोली, म्हारे घर की बहू बेटी कदे ना कॉलेज में नहीं जाया करती। जब तो माँ ने भी कह दी थी कि हाँ जी भेज देवेंगे, हमने कोई एतराज कोनी, हम तो चाहवां हमारी बहू पढ़ी लिखी हो, नौकरी पेशे आली हो, पर इब माँ अपने खुद के मुंह तै नाटै है, या बात तो अच्छी कोनी। या बात भी कही थी मन्नै माँ तै कि माँ उस टाइम पर तन्नै भी हाँ भर ली थी, फिर न्यू बोली ब्याह के सारे की साची थोड़ी हो है। और बस बाबू बाबू रह रहा है, जब बाबू भी हाँ भर लेगा ना तो कोई बात कोनी, तेरा करवा दूंगा। लेकिन तो कर लो आप बात एक बार। यार, बात तो कर लूंगा बाबा, लेकिन न्यू तो सोच यार कि माँ तै ऊपर होगी यार, मैं ये सारी चीज क्यूकर कर पाऊंगा? क्या तो मतलब मेरी खुशी कुछ कोन्या, सब किमे अपनी माँ तै पूछ के करोगे के? मैं भी दूसरे घर तै आ रही हूँ, मेरी खुशी का, दुख का म्हारा भी ध्यान रख लिया करो कदे। खुशी डबल जद हो जाया करे है, जद पूरा परिवार उसकी खुशी में शामिल हो। अरे यो काम कदे ना हो सकता। तू न्यू देख यार, इब तेरी खुशी खातर मन्नै जबरदस्ती तेरा फार्म भरवा भी दिया, अर तड़कै नै माँ नै इस बात का बेरा पाट गया, तो आड़ै खड़्या खोसड़ा बाजेगा। खोसड़ा बेशक बाजो, जब मैं नौकरी लागी ना, सब तै घणी राजी माँ ए होगी, या बात ना भूलो थम। तन्नै बेरा, माँ पुराणे ख्यालात की है, अर मैं कदे नहीं मान सकता कि तेरी नौकरी पर माँ राजी हो जाएगी, क्योंकि मन्नै बेरा है, इन्नै वो टाइम देखोड़े हैं, जद बळदां गेल्या तो खेत का वो बुआरा होया करता, खेत में सुबेरे पहला लिकड़ के जाया करते, बळद गाड़ी में बैठ के। मैं इस घर में आ रही हूँ ना, मन्नै कदे या चीज फील ना हुई कि मेरा यो खुद का घर है ना। मन्नै हमेशा एक ही चीज फील हुई है कि तू किसी दूसरे के आ रही है, अर यो तेरा घर कोनी, याड़ै तेरी खुशी कोन्या, याड़ै म्हारे बारे में कोई ना सोचता। अच्छा, एक बात बता, मैं पागल हूँ जो मन्नै तेरे तै प्यार ना होगा, उसके बावजूद भी मैं माँ तै बात करूँगा? देखो जी, इस बात का मन्नै ना बेरा, जै माँ नहीं मानती ना, तो मन्नै उसका मतलब भी ना है। इस बारे में मैं मेरे घरां बात करूंगी। हाँ, अपणे घरां बात करके ना, तू जिस इज्जत नै बचाने की कोशिश कर रहा हूँ, उससे इज्जत की धज्जियां उड़ा दिया तू। तो मैं क्या करूं, मेरी क्यों ना मान रहे? तमने थारी सारी खुशी दिखे है, थारी माँ की, बाबू की, बड़े भाई की, थारी। मैं इंसान कोनी के? है यार, मैं न्यू थोड़ी कहूँ यार तू डांगर है, लेकिन मेरी तो सोच यार है, जो आदमी सुबह लिकड़ के जा है घर तै बाहर, हाँ, काम धंधा करे। तम बाहर जाओ हो, काम धंधा करके, हम बस सोवे हैं आराम तै, हम किमे ना करते, हम तो पानी का गिलास भी ना देते किसे आए गए नै। हम के काम करे? सारा थमने नुए डंगा खिंडा पावे, बर्तन डोबरे पावे, रोटी पूई ना पाती, भैंसां का होया ना पाता, दूध कढ़ा ना पाता, दूध गरम नहीं पाता, टाइम पे किमे मिलता ही नहीं तमने। थारा घर तो कबाड़ा हो रहा है ना, काम तो थम ही करो बस। अच्छा, एक बात बता, चल तू काम धंधा करे है, ये सो तक देखे, 4 दिन पहले आपां ने खाए थे, ये ब्यूरे ब्यूरे पड़े हैं। जब मैं उस बात पै आ गया ना, तो बहुत सारी कमी काढ थारे आण तै पहले मन्ने खाया था यो संतरा आड़े बैठ के ने। वाह, बहुत बढ़िया। चल, कोई बात कोनी यार, मैं करूँगा माँ तै बात, लेकिन है ना, प्लीज, तेरे तै रिक्वेस्ट करूँ यार, जिस दिन मामी घर आऊँगा ना, कम तै कम उस दिन तो बख्श दिया करो, उस दिन तो सुथरी ढाल बोल लिया करो। मतलब, हमने भी इतना भी हक कोनी कि अपने आदमी तै बात ही कर लेवां जब वो घर है तो? किस तै बतलावां सुख दुख की जाकर ने, जब थारे तै ना कहेंगे तो? ठीक है। मामी न्यू चाहवां हाँ कि जिस दिन मामी घर आ रहा ना, लुगाई बस प्यार तै बोल ले, आदमी नै और कुछ नहीं चाहिए। जब लुगाई उस तै प्यार तै बोल लेगी ना, तो दुनिया नै जीत लेगा। अरे तामी, अरे जिस दिन वो घर आ रहा है। दुनिया जीतण की तो दूर की बात है, देखूंगी थारी माँ नै मना लोगे तो। मतलब समझना किसी की बात कोनी तामी, खुद की चलानी है। आदमी पे कितना प्रेशर हो, एक दिन झेल के देखो तामी। हे भगवान। माँ, के मिल गया ढोंग रच के नै? मिला कुछ? के सै? पूछूं हूँ मैं, कुछ मिला के? फेर तेरा किमे नुकसान होया है के? अच्छी अपने घर में बैठी है, बता के दिक्कत? मेरा तो नुकसान होया हो चाहे ना होया हो, पर नू बता दे कि तेरा फायदा के होया? मेरा फायदा? मेरा फायदा यो होया है कि मेरे तै ऊपर होकर कोई नहीं चाल सकता, उसमें चाहे मेरा बेटा हो या मेरा बेटा की बहू। तो माँ थारे ऊपर बड़ो होके थोड़ी जावां थे, थारे तै पूछी थी, पूछे बिना जाते ना जब कहते अच्छे लागते या बात। थमने पूछी थी तो मन्ने नाटी थी। इब बोल, इतनी ऐंठ ना मेरे आगे। इतनी बेरहम भी ना बणा माँ, कोई आदमी मरदा हो अर तेरा कोई फर्क ना पड़ता, अर इसकी जगह तू होती तो और एक तो कम बोले। मरेगी तो तेरा कोई गोड्डा मुड़ाणिया ना होगा, तो तेरा कितना छो मैं को कम बोले तो भगवान को लाग रही। कम में बोलण लाग रही थी माँ, उससे का नाजायज फायदा ठाण लाग रही है तू। के बात? बोली है तो कोन्या, कमी तो या रहेगी ना, बोल के उल्टे जवाब ना दिए। मेरा आगे ऊंची ऊंची ना बोले, ना जबान ना काट लूंगी बाहर ने। हाथ लगा के दिखा, पर तेरी सुन ली, पर आगे को ना सुनूं। और बात में जा। तू कर, मार के देख, तू आज हाथ लगा के दिखाई पे बात, क्योंकि मेरी माँ पर आ रही है। फिर तेरे घर में और कोई कोनी के? हाथ ना लगा, इतनी मजबूर मत ना करे कि मेरा हाथ उठ जा। बताऊं, ना बताऊं? ना तोड़ के इधर। अरे एंडी बनती हो तू। भगवान। बतेरी सैनी। बताऊं के? ना। तू बोल ना रे। तू बोल नहीं बे। बोल ले। मारनी तो बहुत दूर की बात है, तू मेरे का देख भी नहीं सकती। नहीं बोलती तो इसका मतलब तू सर पे बैठ के खड़ी होगी। अरे, क्या है? अपनी माँ की गलती को ना दिखती क्या? एक बार माँ की गलती। तो मेरा क्यों मारने लग रही? अपनी माँ पे पूछ। माँ की गलती? क्या कर दिया ऐसा मेरी माँ ने? और मार बेटा इसके। तो लग रही थी, माँ का कुछ नहीं हो रहा था। ये ठंड भरा है। ये कि मेरे दियो। तेरी माँ तो इतनी अच्छी लगा है और मेरी माँ, मेरी माँ कुछ नहीं लगती कि तेरी। देख, देख शनी बतेरी होली। डरते ही मैंने तेरा साथ देना था, वो दे दिया। ये बड़ा झोला झंडी ठा, इस घर तरफ हो चक्कर हो ले। चल। अगर यही बात है तो मैं खुद ही चली जाऊंगी, इसमें भेजने वाली कौन सी बात होगी? हाँ, तो चल, अरे रास्ता सही और गलत का नहीं बेरा हमने। मेरे को तू रास्ता नाप ले, फायदे में रहेगी, जा। नाप लूंगी, ले। चल। देख ले, आज इसकी इतनी हिम्मत बढ़ गई। पहला कही थी लगाम लगा ले इस पे, पर ना। मेरी गलती होगी माँ, मैंने ढील दे दी। दोनों बेरा होंदा ना, ये इतने सिर पर चढ़ के बोल लगी। तो पहले नाथ कसती इसकी। तू फेंक कमा रही हूँ मैं, बूढ़ी लुगाई बता, कति भी शर्म नहीं आई इसने। लगी तो नहीं, सारे हाथ मरोड़ दिया। चल, डॉक्टर दिखा जाऊँ। कति फद्दू लगा रहे हैं, जान तो अड़ तो फ्री में पिटण ती आ रहे हाँ। नैना छोड़ दे, तू मन्ने जाण दे। ना, समझा तू रोक ना, तू बैग छोड़ दे मेरा, मन्ने नहीं रुकना अड़े। सुनीता, इनने भी दिन में तारे नहीं दिखा दिए ना, तो मैं भी असल बाप की औलाद नहीं, क्योंकि इनने तो पोल पारी है ना, जब बैठ के उड़े चाकी पीसेंगे ना जेल का मैं, जब बेरा लाग जाएगा। कौन सुधरेगा? एक बात बताऊं तने, इस बुढ़ंगड़ का किमे ना हो रहा था, या फंड भरण लाग रही थी। अर ये भी ना माँ की तरफ बोलण लाग रहे हैं, इनने अपनी माँ तो इतनी प्यारी लागे, अर म्हारी माँ, म्हारी माँ माँ ए कोन्या के? एक बात बता सुनीता, जे तू मन्ने एकली छोड़कर चली गई, मेरा कौन है? ये तो मन्ने ही भजा देंगे, इनने तो ठा पा जाएगी, कल ने फिर किसी मारी है, और क्यों कर पाओगी? जब जी करे है तो थप्पड़ मार दे है, जब जी करे तो धक्के मार दे है, जब जी करे तो नौकरां की ढाल काम करवा ले है। और काम वाली बाई ने, उसने भी थोड़ा बहुत रेस्ट मिल जाता होगा। अब चल, तेरा काम खत्म हो गया, तू अपने घर ना जाके आराम कर ले। मारन तो वो भी कोना। बुढ़ी नू ना सुधरे, या सुधारे तो सुधरेगी। एक बात बता, तू चली गई, मैं चली जाऊंगी, के बिगड़ेगा इनका? इनका कुछ कोनी बिगड़ा। अपने छोरे का दूसरी बहू ले आओगी। तू बता। अरे के छोरे मानेगा? दोनों के दोनों मानेंगे। अपनी किसे ने याद ना आवे। और ऊपर तै अपने घर क्या की बेइज्जती होगी, के आड़ा आगी छोरी, इन्ने में किमे कमी पाओगी। तू के चाहवे है? एक अपनी इज्जत बेइज्जती के चक्कर में आड़े बैठी रहवां, घुट घुट के पिटी जावां, घुट घुट के जी जावां? ना बेबे, देख, मेरा बर्दाश्त तो बाहर हो लिया, सर तो ऊपर पानी जा लिया, मैं और सहन नहीं कर सकती अब। तू मन्ने अपनी बेबे माने है ना? बोल। बस या बात है तेरे धोरै तो। अब तू मन्ने छोटी बेबे मानना है ना, अड़े बांध दे बस। तू मेरी सुन के बस एक बारी रुक जा। अर जुकर ये करे है ना, इनके गैल नुए उल्टा करना पड़ेगा। अड़े रुकूंगी ना, तो इस बुड्ढंग की बात सुनू कोना। मत सुनिए। एक बात भी नहीं सुनू, बता दी है। जो मेरे तो फालतू बोलेगी ना, मैं तीन गुणा जवाब दूंगी इससे। तो दे ना, मैं भी नुए चाहूँ। और जब या मानेगी बुड्ढी, जब आप इससे जवाब देंगे या अपने ऊपर हाथ ठाओगे तो इन्हें धमकाओगे। बेबे, चिंता ना करे, यो काम तो मैंने आज कर दिया, खिंडा दिया अड। ठीक है, तो बस कुछ दिन और, ये अपने आप ही सुधर जाओगी। जब एकली मिले ना, इसका तरीका इससे के ऊपर अपनावे। आज बुड्ढी ना एकली फंस गई थी गाड्डे में ना दो चार तो, पर इतनी देर में ना बस तेरा जेठ आ गया। इब तो तेरी ये गलती बाजेगी सारी चीजा में कि तू ये गलत थी, तने बहुत बड़ी गलती कर दी या तो। वा जब एकली फंसे ना, जब उसका सूट बांधना था, जब मन्ने के बेरा अक्की तोड़ता आ गया कितनी देर में ही। ध्यान रखा कर, जब वा बुड्ढी इतनी चालाक हो सके है, उनके जाए पाछे अपने गेल कुत्ते आली हरकत कर सके है, तो पर क्यों नहीं कर सकते? चिंता ना करे इब, इब एक बार हाथ उठ गया ना, इब न्यू सोच ले के तो या बुड्ढी कति बिगड़ जाएगी, और के या सुधर जाएगी, और के म्हारा झोला उठ जाएंगे, और एक ही बात है बस इब तो। वो भी घर के घाट के तो रहे ना रहे। जीना हराम तो म्हारा न्यू भी हो रहा है। इसने तो सुधार कर रहेंगे, टेंशन ना लेवे, बस तू मेरे कहे ते एक बार रुक जा बेबे। हाथ ना जोड़ा, तू रहने दे। इब दादी मत ना बना मेरी, चल चा की घूंट बना ले, सर में दर्द हो रहा है। चल बनाऊं। ना मेरा पहले मुंह माथा क्यों ना फूक्या? अक मेरे ऊपर हाथ ठावै सै, कोई बात कोनी, काम कोनी करे थी। तो मन्ने किमे कही भी ना थी। अरे तने कही कोनी, या तो कसर छोड़ दी, हाथ घाल के ले दोनुआं ने, जब बेरा लाग गया इनने, तो बेटी बेटी करके सर पे बैठा ली। आज देख लिया होगा, आज तेरे ऊपर हाथ, तड़के मेरे ऊपर ठाऊंगी। इब वो थम देखो, मैं तो बूढ़ी लुगाई हूँ। रे तो बूढ़ी हो रही है, कोई बात कोनी, फिर वो मलंग कड़ै है? रे टिंगरो। पाणी का तो जा लिया। हाँ भाई, ओ था के, होगा इब तो, तमाशा खूब होगा। अरे, तेरी माँ का हाथ तोड़ दिया बहू ने, शर्म कोनी आई भाई? तो बाबू, के बात? मेरी माँ ने नू बुझ, डॉक्टर कौन लेके गया था? अरे, हुकला, डॉक्टर के ले जाने तो बात बन गई। के बात भाई? सांड छोड़ राखी है वे। हम जाओ मेरे मान लिए। तो बाबू, एक बात बता, मेरी माँ ने नू तो कह दी, बहू ने मेरे ऊपर हाथ ठाया, और मैंने बहू के मारे वे ना दिखे मेरी माँ ने। तो अच्छा, इसका मतलब तूने बहुत बड़ा काम कर दिया। अरे या बात पहला करा उनका गेल है। अरे एक उठदी मारे, एक बैठदी का मारे, मन्ने भी तो चप्पे थे उस दिन। अरे आज तेरे लिए ना मारया है, उसका देख हम देख तड़का माँ, वा मारण लागी माँ का है, फिर मैं कड़ै पड़ूंगा रे। लोगों करे, अच्छा फिर तो उन्हें की चलेगी। तो चालन लाग रही उनकी, जान तो मार देंगे हमने तो वे। अच्छा, न्यू कुकर मार देंगे, न्यू तो ये रहेंगे फिर आड़े, हम फद्दू सां। मेरी बात सुन ले बे, जिसने इसके ऊपर हाथ ठाया है ना, उसकी आड़े कोई जगह कोनी, उसने बाहर करवाड़। हाँ तो बाबू, मैंने कह दिया अपना झोला झंडी ठा, और रफू चक्कर। ना, न्यू झोला झंडी कोनी, उनके घर क्यां नै आड़े बुलाऊंगा, पंचायत करूंगा। तो बाबू कर ले फिर, ते बाहर थोड़ी जावांगे हमें। अच्छा, फोन करे फिर तने? ना क्या ना फोन कर रहा? ना सोची, अक बात घर की घर में है, दब जाएगी। मन्ने बेरा है, जानी ये इतने किसे के लाल सै, तो बाबू, ये बहुआं के गुलाम सै। मैं मेरी माँ ने डॉक्टर के लेके चला गया था। कौन ले गया मैं डॉक्टर के तने? डॉक्टर के ले गया। शान करे है के, तेरी माँ सूं। हमने तू है ना, पाल पोस के इतना बड्डा करया है, ठीक? इतना तो हक पड़े है तेरा। तो बाबू एक काम कर, उनके घर के अंदर फोन तू कर और बुला ले उन्हें सारे ने। हाँ, ये पंचायत भी अपने घर में करियो। देख। अरे उस टाइम पर मानो तने, उस टाइम पर उसने घर तै बाहर काढ़ा रे। अच्छा। अरे माँ का हाथ तोड़ दिया। जब बाबू यही बात सुने, तो इबे घर तै बाहर काढ़ी। हाँ, यो काम तो करे देगा, फिर बात ना रोला रोलावे। जो कर फोन दे, ले मैं करूंगा चौधरी तोरा फोन। ये मतलब है रे हाड़ है, ले वो बीरबानी जे पीटते हैं, के है? बिना काम की क्यों तो पंचायत करे है? अच्छा। इसने भेज ना अपने घरा, खुद आ जाएंगे। खुद कोनी, आड़े तै लेके जाएंगे, उनने भी शर्म आओगी, एक थारी औलाद ने करके रखा है। बेटा, मैं थारा बाप लागू हूँ। न्यू बता, तू घरा कोनी रहंदी के? घर नहीं रहूं, के बात होगी? अच्छा, तो जद उस भाभी ने हाथ ठाया, तू धोरै कोनी थी के? मन्ने सारी बातां का बेरा है, समझ गए? थारी माँ ने थारी आंखां के ऊपर पट्टी घेर राखी है। शर्म कोनी आंदी के रे लुगाई? मैं आज लग सिर्फ नू सोचा करता, या लुगाई है कहना बेहूदी लुगाई सै, लेकिन तू तो नरभाग सै। मैं नरभागे से ही हूँ, तेरी माँ तै तो आच्छी हूँ। के गलत कर दिया जीजी ने? उसकी माँ बीमार थी बेचारी की, और घर न जाण की कहवे थी, और तेरी माँ ने डोंडरे रच लिए कि मैं भी बीमार सूं, मेरी सेवा करो। ना, तेरी घेटी मूस दूंगा और कर, इबे तो ना उस लुगाई ने ठीक बतावै और मेरी माँ ने गलत बतावै है। समझ गई ना? बात इतनी सी है, मेरी माँ की कुछ करो, तो हमने वो सहना पड़ेगा। क्यों सहना पड़ेगा? म्हारे भीतर दिल कोन्या, हमने फील ना होता के उसकी सहन करते जावे, हम किमे ना कह सकते। तो शाणा, म्हारी तो सुन के देख लो, म्हारी बात पे विश्वास करके देख लो कि सदा उम्र अपनी माँ की माननी है। कदे म्हारे बारे में सोच लिया करो कि ये किमे कहवे है, रो रो के कहवे है, चिल्ला चिल्ला कहवे है, ये भी तो किमे सच्चे कहंदी होगी, झूठ तो बोले कोनी, इतनी झूठ ना बोली जाया करे। कुछ तो सच होगा म्हारी बातां में, कि सब कुछ अपनी माँ ही दिखे है। एक बात बता, तमने म्हारे ती जन्म कोनी दिया ना, म्हारी माँ ने दिया होगा। अरे वा 9 महीने अपना पेट में राख के म्हारे ती हांडी सै, इतने दुख सहे हमारे खातर उसने, और फिर भी थारी माँ ना, अरे म्हारे पै लानत है फिर तो उनके बालक होने का नाम तै। तो हमने भी तो ब्याह के ल्या रहे हो, म्हारा भी किमे फर्ज होगा थारे नाते। अरे तो फर्ज है तो निभाण लाग रे बुआ। के निभाओ? दिन रात तो पिटवाओ हमने, काम करवाओ, काम हम चुपचाप करें, सारे की सुने चुपचाप। म्हारा जी कोनी के? मैं सिर्फ इतनी बात कहना चाहूँ हूँ, मेरा पारा हाई ना करे। मैं सिर्फ इतनी बार समझाऊँ हूँ कि रे इस लुगाई ने तम माँ का दर्जा दे दो। अरे या भी थारी धर्म की माँ सै, नू कह्या करे, एक माँ तो वा होया करे, लेकिन या धर्म की माँ होया करे, जो सब तै पहला होया करे। इनने कदे अपनी बेटी ना समझे हम, कदे भी। हम तो इन्हें माँ मान लेवे, हम तो माँ पर का दर्जा दे देवे, सर पर बिठा बिठा नाचे। वो तो हमने कदे बेटी समझे कि बहू नहीं, बेटी ल्याई थी मैं तो। पर ना, इन्हें तो हम बेरा ना के बना के छोड़ रखे इस घर में। कदे म्हारी इस घर में इज्जत ना होई आज ताई, इतने साल हो गए। कहने का मीनिंग यो है कि तामे अपनी बात ने ऊपर रखोगे। अरे वा 60 साल की लुगाई झूठ बोले के? कम तै कम उस बात पर शर्म कर लो। अरे देख लो, ऊपर तो भगवान देखा सै। एक दिन जाके ना ऊपर तमने भी हिसाब देना पड़ेगा। अरे तमने के के गुनाह करे सै? अरे वा भी किसे की माँ सै। या मैं कहूँ हूँ, हम भी किसे के बालक सै, ऊपर आला देखे है। मैं बस कहना ना चाहती कि के होगा थारी माँ गेले। मतलब के तेरा? कहना के चाहे तू? बस आत्मा ने जो गवाही दी, मैंने कह दी, गलत भी ना बोल पाई, पर उनने म्हारी गेला अच्छा ना कर रख्या, बददुआ ए लिकड़े मुंह में तै। हाँ तो म्हारी आत्मा के, म्हारी आत्मा कानी भी देख लो। अरे दिन भर तो उस बॉस की सुणा, दूसरा वो तो सुन लो, कोई बात कोनी। घर आया पाछा फिर थारी भी अर माँ की भी। अरे लुगाई का ब्याह होया पाछा एक मर्द का बेरा कोनी के नाश हो जा है। तामी वो काम करते हो। तेरी माँ तै बड्डे कोनी हम, हैं छोटे, पर तेरी माँ जितनी झूठ ना बोलते। हाँ, हर एक एक बात सच बोले। तेरी माँ सदा उम्र झूठे बोलेगी, झूठे सहारे जीवे वा। अरे चुप हो जिए, नहीं सारा मार दूंगा, एक में सनक आओगा। हाँ, तम तो मार ही दोगे, तमने थारी माँ तै सीख्या ही के है, उन्ने थारे तै गुण ए ये दिए हैं कि लुगाइयां ने पीटो और मेरी सुनो, मत बसाओ अपना घर। अरे चुप, जान तै मार दूंगा। बेशक जान तै मार दे, चुप तो मैं भी ना रहूं। अरे या कही अपने घरां और सहन ना हुआ, पर तेरी सहन कर ली, इब रही है खुद देख ला। हाँ तो जाइयो रास्ता पड़्या, आज लग जी यहाँ तेरे बिना आगे भी जी लेंगे। चल। मेरी बात तो सुन लो। बतेरी सुन ले भागवान। सुनन लाग रहे हो, पर मेरी बात तो सुन लो कम से कम है। के सुन तेरी बात? मैं गलत थोड़ी ना हूँ। तू गलत है। तो मैंने गलत के दिया? एक गलती तो गिणवा दो म्हारी। अरे थम आड़ा गलत हो। तेरी क्या गलती? सही है कि बस तेरी क्या गलती गिणवाऊं? मेरी माँ का थी, ठीक ना लिया। इब भी तेरी गलती गिणवाऊं? इब भी कसर रह रही है। क्यों हो रहा माँ का हाथ का? ना, क्यों हो रहा माँ का हाथ के? इतना कुछ हो रहा है, तन्ने दिखता कोनी? माँ, झूठ बोल्या करे इंसान, पर सोच समझ के ना। वाह भाई वाह, ये भी है झूठ बोल रहा है। दूध का दूध और पानी का पानी हो रहा है, इसका हाथ टूटा पड़ा है, सब दिखने लग रहा है। बेटा। इसका मतलब बाबू, थारी आंख्यां पर पट्टी बंध रही है। म्हारी आंख्यां पर तो हम गलत हां ना, माँ तो सही है ना। हाँ, माँ सही है और सही रहेगी, जीवांगे इतने, ठीक सै। बस तेरा इस घर तै दाना पानी उठ लिया, इस घर तै रफू चक्कर हो ले, बतेरी हो ली है। नू तो बेरा कोनी, अक दाना पानी किसका खत्म हो रहा है। और कई बार नू कहा करे ना कि आंखें देखी भी है ना, सच। तेरा कहने का मतलब के है? माँ, इसका कहने का मतलब यो है, इसने तेरे ऊपर हाथ कोन ठाया, तन्ने इसके ऊपर हाथ ठाया है। भाभी, शर्म कर ले, शर्म है। अरे उस भगवान तै डर लो, वो तो सब किमे देखण लाग रहा है। हाँ, तो यही बात तो कहना चाहूँ हूँ। अरे इंसान ना देखा, कम से कम भगवान तो देखा है। क्यों माँ? भगवान ने तो सब कुछ बेरा ना, के सही और के गलत है। तो फिर भगवान देखा है ना, भगवान ने सारा बेरा कौन सही कौन गलत है, वो फैसला आपे कर देगा। अरे इसका मतलब या ए गलत सै। सारे लागण लाग रहे हैं, जुल्म कर दिया भाई बढ़िया तुम तो। मन्ने थारे तै या उम्मीद कोन थी कि ताम यो सब करोगी। अरे ताम तो समझदार बहू हो इस घर की। देवर। तो उसने भी समझाया करती, नू नहीं बाहण नू करया करे हैं, नू नहीं बाहण नू करया करे हैं। भाई, और आज तामी ये बात बोलो हो। तो देवर, उम्मीद तो हमने भी ना थी। अक माँ इतनी गिर जाएगी अपने स्वार्थ खातर। ना, थमने दो आखर के पढ़ लिए, थम तो अपना अपना भगवान समझो हो। माँ। थम तो नू सोचो, हम जो करा ठीक करा हां। हैं? माँ बाप की कदर कती नहीं समझते। बस इनकी तो एक ख्वाहिश थी, इनने घर ने ल्यांदे पूजण लाग जाओ, सारा काम आगे करे जाओ, ये किमे काम नहीं करे, ठाली बैठ के खावा आराम तै, लेकिन उसने वो पैतरा चाला कोन तेरा। जो भी देख लो ना, देख कुकर खड़ी है भाभी, हाथ में फोन लिए, इब इसका कोई टेंशन कोनी, कोई शिकंज कोनी। अरे इन फोन ने तो नाश कर रख्या है। और कोई बात कोनी बाबू, ये फोन कदे कदे अच्छे काम भी कर दिया करे। कौन सा अच्छा काम कर दिया? पर पट्टी बंध रही हो ना, वो पट्टी खोल दिया करे यो फोन। इन फोन तो लड़ाई करवाना तो मतलब और किमे काम कोनी। दिखा क्यों ना देती बेबे वीडियो? वीडियो? क्या खुलेंगी? वीडियो? वीडियो? किसी वीडियो? हाँ बाबू, सच के है, झूठ के है, तम खुद देख लो अपनी आंख्यां ते, कौन पिटा है और कौन पिटा है। और फिर थमने काटण की जरूरत ना पड़े, ये वीडियो देख लो एक बारी, हम अपने आप ही चले जाएंगे। बस थारी आंखां पै तै पट्टी हटानी थी हमने। थम के सोचो हो, इस घर में अपनी मर्जी तै रह लोगे, जो जी करेगा वो करोगे? ना ना, थमने उरे बसण ना दूं, क्योंकि जो मैं चाहूंगी ना वो होगा। तो माँ वो ही होण लाग रहा है, और थम जो भी करण लाग रहे हो ना, बहुत गलत करण लाग रहे हो। तो मैं करूंगी, मेरे बेटे में कोई कमी कोनी, और थार में अवगुण अवगुण है। मैं अपने बेटा ने दूसरा ब्याह लूंगी, समझ गई? कोई बुड्ढा बुड्ढी का खेल है माँ, आज ब्याह ल्याए, काल धक्के मार के काढ दिए। मेरे खातर तो सै, थमने कितनी हद पार करी है। अर मन्ने, तू नू सोचे नै, मन्ने थम अपने इशारे पर नचाई, अर थमने के करी? मेरा बेटा तै सिखाण की कोशिश करी, बहुत करी, पर उनने थारी ना मानी, मेरी ए मानी। अर उस दिन की बात ले ले, तू अपने घरां जावै थी, मन्ने नाट दी, अर मन्ने वो बहाना करया था, मेरे किम्मे दर्द ना होया था, रही ना इसे घर में, ना जा पाई ना। अर फेर भी मेरा बेटा ने मेरी मानी, तेरी ना मानी। उरे अंदाजा लगा ले, इस घर में मेरी चालै है और किसे की ना चालण दूं मैं। और जब तक मैं जीऊं ना, मेरा होते हुए थम नुए दब के रहोगे, समझ गई होगी? जो मेरा असली रूप है ना, वो थमने बेरा है। थम अपनी आंख्यां में तै आंसू काढोगे ना, वो आंसू ना तो थारा खसम देख पावे, ना थारा सुसरा। ठीक है, चाहे कितना रो लियो उनका आगे, वो सिर्फ मेरी मानेंगे, मन्ने समझेंगे, थारा दुख ना दिखे उनने। सुना। के था यो? के था रै यो? कुछ ना। कुछ ना? के कहे? उरै आ ना। के कर थी बालकां गैल तू? अपना घर उजाड़ थी। तन्ने शर्म आई थोड़ी बहुत? सारां की आंख्यां में धूल झोंक दी। हैं? गलती होगी। गलती होगी? न्यू गलती होया करे? तन्ने शर्म आई थोड़ी बहुत? अपना घर बर्बाद कर थी। ये बहू तेरा के बिगाड़ी, न्यू बता। क्यों रच्या तन्ने यो काम? क्यों रच्या? बता मन्ने। मैं न्यू सोची। के सोची तन्ने? मैं न्यू सोची कि इनका आया बाद ना इस घर में इन्हें की चालेगी। मेरा बर्दाश्त कोनी थी, क्योंकि शुरू तै मन्ने अपनी चलाई इस घर में। अच्छा। ना। अच्छा, अपनी चलाण के चक्कर में इन बहुआं ने घर तै काढै थी। शर्म तो घणी आई तन्ने। चलो, कोई बात कोनी। इब तो इन बहुआं ने घर तै काढै थी ना। सारे कान खोल के बात सुन लो मेरी। इब इस घर में या नहीं रहोगी। बाबू। के बोलण लाग रहे हो? बस बेटा, बस तेरी सुन ली मन्ने, सारे ही सुन ली। इब सारे मेरी सुनेंगे। बाबू, हाँ। बाबू, कोई बात कोनी, म्हारा यो मकसद ना था कि माँ ने धक्के मार के घर तै काढां, बस माँ की आँख खुल जा कि बहू भी बेटी होवे है। हम नहीं चाहते कि म्हारी वजह तै माँ घर छोड़ के जावे। हाँ बाबू। कोई बात कोनी बाबू। बस माँ सुधर जावे और घर ने घर की तरियां रखे। देख, देख, ये बहू, तन्ने घर तै काढने की बात आई, आंख्यां में पानी आया इनके। सोच के देख, ये के करे है, तू के करे है? शर्म आई थोड़ी बहुत तन्ने? अरे बहू तो बेटी हो है, और तू इन्हें घर तै काढ थी। आज मन्ने खुद शर्म आण लाग रही है, अक मैं तेरा साथ दे रहा था। इन चारों बालकां की नजरां में मैं गिर गया। बेटा, आज ताईं मैं सारी इसकी मान्या करता, फिर मन्ने कोनी बेरा था कि या एक इसी नागण है जो अपने जामेड़ा ने खा है। और हो सके ना तो भाई मन्ने माफ कर दियो। ना बाबू, इसी बात करे बाबू। माँ, आज लग हम न्यू सोचा करते, अरे जिस माँ ने थारे ते जन्म दिया है, वो थारे ते कुकर झूठ बोल सके है। लेकिन आज समझ में आ गया माँ, एक माँ और एक डाकण, दोनों में ज्यादा फर्क ना होंदा, जब माँ तेरे बरगी हो तो। बेटा, गलती हो गई। गलती इंसान पे होवे है, कोई बात ना। अरे लाडो, माफ कर दो मन्ने। ना माँ, ये हाथ ना जोड़ो। मैं बहुत शर्मिंदा हूँ बेटी। माँ, हाथ ना जोड़ो, हाथ जोड़कर थम मन्ने शर्मिंदा करो हो। के करूँ, मेरा कोई बेटी कोनी उसका दर्द जो मैं समझ सकूँ। इस मारे थारे गैल करती रही मैं। बहू भी बेटी होवे, कोई समझे तो। के करूँ, ये लुगाई मन्ने सिखाया करती, बहू ते दबा के राखना चाहिए, ना तो नू करे हैं ये बुढ़ापा में टूक कोनी होवे ना। सुन तो मेरी बात, इब ये बालक है ना, जब तन्ने इस घर में राखूं हूँ, जै आगे इसी शिकायत सुन ली तो घर तै काढण की बात छोड़ दे, काट के उरे दाब दूंगा, बांस भी कोनी आण दूंगा, देख ली।